आवाज तोला सुनाई देथे। का हे रवि के मया के गोहार ला तें नइ सुन सकत हस किरण? हाँ किरण, हाँ। अरे कतका समय हो गे हे, कतका समय हो गे, मैं तोला किरण, किरण बोले जात हँव। अरे घड़ी ला देखथों ते 2 घंटा लेट हो गे, लेकिन अभी तक के जगह में तोर कोई सुर पता नहीं यार, कोई सुर पता नहीं। वाह किरण, वाह। अरे ते खुद मोला ये मिले बर बोलेस, अरे आके देखथों, नहीं जगह में तोर कोई सुर संदेश ही नहीं, कोई सुर पता यार कि यार। हाँ किरण, हाँ, मैं समझ गेंव यार। अगर ते जगह में मोर से मिले बर आए रहितेस ना, कि मोर रवि आगे करके सच्चे में मोर साथ मिले बर आ जातेस, लेकिन नहीं। अरे इंतजार के भी कोई सीमा होथे यार। ये जगह में मोर से मिले बर नहीं आएस किरण। एकर मतलब मोला समझ में आगे कि आज ते मोला प्यार में धोखा दे देस किरण, धोखा। ये दुनिया प्यार की जिसे हमें जब भी सुनाती है। मोला सारी उम्र साथ वो लड़की याद आती है। नहीं यार। अरे झूठी वो लड़की याद आती है। वो लड़की याद आती है। अरे का मोला सपना दिखाए वो बड़े बड़े महानकारी के। अरे तुझसे है कितना प्यार हम। एक बार तो आजा मोर जान, मैं तोला दोबारा कभी नहीं बुलाऊं यार। केवल एक बार मोर से मुलाकात कर ले। तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। तुझे मेरा प्यार पुकारे, तुझे मेरा प्यार पुकारे। तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। तुझे मेरा प्यार पुकारे, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। मेरी सांसों की अगन में तेरी वो तस्वीर सनम, तू मेरी तस्वीर आरज़ू, मैं तेरी तस्वीर सनम। मेरे सांसों की आंगन में तेरी एक तस्वीर सनम, तू मेरी तकदीर आरज़ू, मैं तेरी तकदीर सनम। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। ओ मितवा, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। रवि, ए रवि, ते कोना में खड़े खड़े आज का सोचत हस? किरण, मैं सोचत हंव, कहीं जब तोर मन भर जाही, मोला कभी छोड़ के चले तो नहीं जाबे तेहर ना? अच्छा रवि, त तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे? भरोसा? ये भरोसा काकर हों किरण? मैं तो तोर साथ में केवल 2 दिन के मेलजोल में जिनगी भर सपना सजो डारेंव। लेकिन तैं इसने कर लेबे त मोर सपना के का होही? पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, हमर संग झन छूटे जियत भर ले, मोला मोहि डरे, मोला मोहि डरे रानी तोर बोली बचन, मोला मोहि डरे। अच्छा रवि, देर से ही सही, लेकिन आ तो गेव ना। हाँ किरण, हाँ, पर तोला पता नहीं जी, मैं एक पल में, एक पल में हजार मौत मरे हँव तोर बर किरण। अच्छा, त ते मोर से आए के कारण नाराज हस? रवि जी, आज हमर घर में पहुना आगे रिहिसे, ओकर मन बर रोटी बनात बनात तोर याद में अतना खोए रहेंव रवि, हाथ जलिस, जान भी नहीं पाएंव मैं। तोरो बर तो मुठिया रोटी रांधत रिहिस रे अंधरा। अरे यार, अतका प्रेम करथस ते मोर से? हाँ रवि। ओहो, घर में काम करत भी मोर ख्याल नहीं भूल सकस। आज घर में रोटी बनाते अपन हाथ जला ले, अउ मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कहि लेंव। सॉरी यार, मोर से गलती होगे, माफ कर दे किरण। सारे शिकवे गिले भुला के कहो, जो भी कहना है मुस्कुरा के कहो, दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो। रवि जी। हाँ जी। से माफी तो मोला मांगना चाहिए, मैं तोला अतना देर तक इंतजार करवाए हँव। ए किरण। हाँ? जेन बात ला मैं तोला फिर से पहले बोले हँव, तो फिर दोबारा बोलत हस। ए, बस ये समझ ले कि आज हम दोनों से पहले बार गलती होगे। हाँ, रवि। अउ हम दोनों एक दूसर ला माफ कर देथन अउ सारा शिकवा गिला भुला के प्यार से बात करे के कोशिश करथन। ठीक है जी। ए, हाँ? तोला पता नहीं किरण, नहीं जी। जब मैं सबेरे सो के उठे हँव ना, ते बहुत खुश रहे हँव। अच्छा। हाँ, कि आज मोर किरण से मोला मिले बर जाना है। ओहो। ये सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गे हँव अउ बगीचा चले गे हँव गुलाब के फूल तोड़े बर। अच्छा, वो लाल वाले बाग में? नहीं, करिया वाला बाग में। लेकिन काबर गे रेहेस लाल वाले बाग में? अरे यार, तोला पता नहीं है? नहीं जी। अरे, जब दो प्रेमी दूसर ला बेपनाह प्रेम करथे, हाँ। अउ पहले बार जब मिलथे ना, तो ओला कुछ तोहफा देथे। तोहफा देथे? हाँ, हाँ, अउ मैं तो एक गरीब बाप के बेटा हरँव। अरे हाँ, मोर नौकरी कहीं एक महीना भी हो जा रहतिस ना, हाँ। तो कसम से मैं 1000 रुपया लगा के तोर बर कुछ ना कुछ जरूर लातेंव, लेकिन तोला दे बर ना मोर पास में सिर्फ अउ सिर्फ ये गुलाब के फूल हे, जेन ला ते अपन रवि के प्यार के निशानी समझ के रख ले किरण जी। अरे हरी, ओए। ए परा, जब ले तोर मोर दोस्ती होय, ओए। आज तक तोला कुछु चीज नी देंव। काहेच ला तो नी दे हस बे, कोतवाल। हाँ, मैं काली तोर बर बेशरम फूल लानहूँ। कभू तो बने गोठियातिस। अरे, ओए। गुलाब की फूल है तो गुलाब की कली है। जिस जगह पे खड़े हैं, वो कोटवार की गली है। अरे वाह। समझा रे? कोतवाल, ओए। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। ऐसे लड़की लड़का को खच ले पूज दिया करो। रवि जी। हाँ जी। ते तो इतना सुंदर प्यार के निशानी मोर बर गुलाब ला हस, लेकिन मैं अतना मजबूर रहेंव रवि कि तोर लिए कुछ नहीं ला पाहूँ रवि। त एक झउआ गोबर ला नी लान देते? हाँ। 2 रुपया किलो चलत हे ना दाई। ए किरण। हाँ। मोला कुछ भी नहीं चाहिए, मैं तोर प्रेम के सहारा ना ए सारा जीवन ला खुशी से गुजार लुहूँ। सच में रवि? हाँ, हाँ, हाँ। अच्छा सुन। हाँ। ए, घड़ी ला देख तो, 12 बजत हे। अरे हाँ। अउ जब तक शाम ना हो जाए, हम दोनों ला एक साथ रह के दिन ला गुजारना है। बिल्कुल रवि जी। लेकिन आज जेन जगह में हम दोनों बातचीत करत हन, हाँ। ये जगह शोभा नहीं देथे किरण। रवि जी, जगह तो बहुत सुंदर लगत हे, फिर भी बोलथस कि शोभा नहीं देथे। अरे यार, सामने ला देख तो रास्ता नजर आथे। हाँ। और अगल बगल ला भी देखथों ते रास्ता नजर आथे। अगर रास्ता में हमर गांव के कोई इंसान चलत फिरत कहीं हम दोनों ला देख ली तो? ये दे, अउ कहीं जाके मोर बाबूजी ल बता दी तो रवि? बस एकरेच खातिर बर तो कहत हों किरण कि चल ये जगह ला छोड़ के, हाँ। ऐसे कोई सुनसान जगह में चले जाथन, जहाँ हम दोनों के अलावा और कोई ना रहे जी। अरे रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे चल, रस्सी पे बाल्टी है तो बाल्टी पे चल, एकर नी बने ते तरिया पार में चल। आ मैं देखे हूँ, लेग दूँ। चलबो। चलो जी। चल आजा जी। आ। लेकिन कहाँ यार? अरे हाँ, ते वो हमर गांव के तालाब ला देखे हस? अच्छा, वो आखिरी वाला तालाब। हाँ, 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 वो तालाब के मेड़ में ना बड़े बड़े झाड़ झड़ोखा मन लगे हैं। हाँ। त मस्त ठंडा ठंडा हवा चलत रहिथे और पानी भी ना ठंडा ठंडा लगत रहिथे। चलो जगह में जाबो और मस्त गोठिया लेबो। चल ना जी जल्दी। चल आजा। चलो, चलो। चलो, चलो। लेकिन काबर यार? मेचका मन ला धर के पिचकबो। अउ भौंरिया मन ला बिन बिन के फेंकबो। एक ठन ला बताबे वो। काबर बताओं? हाँ। काबर कि ये जगह में ना। अच्छा, ये जगह में? हाँ, हाँ, ये जगह में कोई आता है, कोई जाता है, कोई आता है, कोई जाता है। आने जाने वाले रुक जाते हैं। चलो चलें कहीं दूर चलें, प्यार की ये जगह ठीक नहीं। चलो चलें कहीं दूर चलें, प्यार की ये जगह ठीक नहीं। चलो चलें दूर चलें, चलो चलें दूर चलें, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चलें कहीं दूर चलें, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चलो चलें कहीं दूर चलें, प्यार के लिए जगह ठीक नहीं। चला। चलो चलें कहीं दूर चलें, प्यार के लिए जगह ठीक नहीं। हाँ, चलो चलें कहीं दूर चलें, प्यार के लिए जगह ठीक नहीं। ए किरण, ओहो, मैं कहाँ लुका गे करके एती ओती तोला देखत हों, किरण किरण बोले जात हों। अउ ते जो हस कि पीछे तरफ से आत हस। अच्छा ये बता, ते मोला छोड़ के कहाँ चले गे रहेस जी? मैं हा तो तोरे करा खड़े हों मोर जान। अरे यार, ये तोर आवाज कइसे बदले बदले लगत हे किरण जी? काला बताओं रवि, एक गिलास मही ला पी पारेंव, दोकहा गला रट ले धर डारिस। अरे यार, ते चिंता मत कर, मैं कल मेडिकल से दवाई लाहूँ, दवाई खाबे तोर गला साफ हो जाही। हाँ। रवि जी। काय किरण? अच्छा, ये तो बता, हाँ। कि ते मोला कतना मया करथस? चोरो बोरो हो जाथे। ओहो, अइसे नहीं बोलत हों रवि। कते ल कथो जी? जब मैं तोर से दूर चले जाथों ना, हाँ। तब तोर का हालत रथे? रेंगथों तहन कपड़ा लत्ता मन हालत रथे। ओहो रवि, अइसे नहीं बोलत हों जी। त कतेच ल कथो जी? जब मैं तोर से दूर, बहुत दूर चले जाहूँ ना, हाँ। तब तोर का स्थिति रही? मर जाहूँ पगली। नहीं रवि। तोर सुरता में आधा गिलास माटी तेल ल पी के मर जाहूँ। नहीं रवि, नहीं जी। नी मरों? हाँ। ले गोबर ल पी के उल्टी कर दूँ। हाँ रवि, बनही जी। ए किरण। हाँ रवि। मोर बर नाराज हस का, काबर नी गोठियात? मैं काबर नाराज होहूँ रवि? रवि, ते मोला प्यार करके छोड़ देबे ना, मैं तोर नाम से पार्ले बिस्कुट ला खा के मर जाहूँ। हमेशा हंसी मजाक वाली बात करथस। अरे मैं सीरियसली तोर बारे में कुछ जानना चाहत हूँ। रवि, 4-5 दिन हो गे। अरे का हो गे जी? कइसे कइसे त लागथे। का लगथे बता न? मोला खट्टा खट्टा खाय ल भाथे। अरे यार, अजीब अजीब गोठियाथस। अच्छा ते चिंता मत कर, मैं हर ना तोर बर कल पंचायत जाहूँ ना, तो आते समय नींबू ला दूँ। अइसे? हाँ। ले ठीक। रवि जी। काय किरण? कब तक पीछे से बात करहूँ यार, सामने आओ ना। ओ, हट भाई, हमला पाछू डहा बने लागथे। ओहो रवि, आज मोर मन करत हे कि जी भर तोला देख लेतेंव, अउ मन भर के बात कर लेतेंव करके। त आघू डहा आहूं तहां नसकट नइ लागे? नइ लागे रवि, आ ना जी। ले कथा ते आवत हन गड़ी। हाँ। ए किरण। हाँ रवि। चल ना, अब हम दोनों बैठ के बात करबो जी। चल ना बैठबो। चल आ जा। थक लाग गे। चला। अरे हरी। ओए। ए हरी। का हो गे कोतवाल? थोड़ा से टाइम पास नइ करे रहते रे। का बा? मोला बने गरमात रहिस भाई। भगवान कसम हुदर देतिस, एला गरमात रहिस, मोला जाड़ लागत रहिस। ए किरण। हाँ। मैं तोला कहिथों। हाँ जी। तोला कोनो चीज के चिंता फिकर नइ रहय का? कहाँ जाथस, काकर साथ उठथस, बैठथस, तोला थोरको भी खबर रथे या नइ रहय? रवि, का तोर ये तो खराब नइ हो गे? हैं, दिमाग, दिमाग। ओ, तो ते समझथस मैं पागल हो गे हंव? हाँ। अउ हाँ भी बोलथस यार। अच्छा बता, ते अइसे गोठियात काबर हस? अभी तो हम दोनों एक साथ खड़े रहेन का? एक साथ नहीं, अलग-अलग। अलग-अलग? ते मोर साथ नइ रहेस किरण। हाँ किरण, हाँ। अरे मैं तोर भोरहा में तोला हरे करके मैं कोई और के साथ बात करत रहे हूँ। कोई और के साथ में? तोला पता नहीं है किरण, मैं जेकर साथ बातचीत करत रहे हूँ ना, हाँ। अरे वो दरअसल तोर घर के नौकर हरे, नौकर। हाय राम। ये बाबा। अउ कहीं जाके मोर माँ बाबूजी ल बता दिस त सच में मोर का हालत करही रवि? मैं तो जाके तोर दाई ला बताहूँ। अब मैं तो तोर ददा ल बताहूँ। ए किरण, हाँ? छोटे-छोटे बात ला सुनथस अउ घबरा जथस, रोए बर लग जथस। पहिली मोर बात ला तो सुन ले। हाँ जी। आज हम दोनों के बारे में तोर घर के नौकर ला पता हो गे, अउ कल के दिन में ये पूरा बस्ती वाला ला मालूम हो जाही, फिर हम दोनों के जो कहानी है वो पूरा हो जाही। अतका सुंदर खुशी के बात है, अउ यार ते घबरा जथस। त कइसे नइ घबराहूँ रवि? अच्छा बता, हाँ? अब ठीक हस? हाँ जी, अब ठीक हूँ। ए किरण, हाँ? तोला एक बार फिर से याद दिला देथों। का बात है रवि? समय शाम होने वाला है। अरे हाँ जी। मोला घर जाना है जी। मैं दिन भर तोर साथ रहिथों अउ जइसे शाम हो जाथे तो फिर हम दोनों अलग-अलग हो जाथन, अपन घर चले जाथन। लेकिन कसम से बताओं किरण, जब मैं अकेला घर में रहिथों ना, भगवान कसम बहुत सुरता आथे तोर जी। रवि जी, हाँ? महूँ तोला जब भी याद करथों ना, मोरो मन एकदम से नाचे गाए बर लगथे।